सूरवीर तेजाजी महाराज, ज्यांरो जन्म विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार, पिता तारदेव जी, माता रामकौरी देवी, चार भाई गुणजी, नगजी, महेश जी, रूप जी और दो बहना राजल और मुंगरी बाई। तेजाजी महाराज को जन्म हुआ खरनाल में। पिता तारदेव जी, दादा मोहितराव जी और तेजाजी महाराज धोळिया जाति में जन्म लियो। तेजाजी महाराज को ससुराल तो गांव पनेर, रायमल जी जाति रा झांझर जाट जिने मूता किया करता, वांरी बेटी पेमल सूं तेजाजी महाराज ने पीला पोतड़ा में पुष्कर में परणाया। तेजाजी महाराज 30 साल ई धरती पर रिया, ज्यांरो बलिदान दिन विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार गुरुवार, अजमेर जिलो, किशनगढ़ कने सुरसुरो गांव, दोपहरा री 2 बजिया, आसू जी देवासी री मौजूदगी में तेजाजी महाराज काळिया नाग ने बमी ऊं बारे बुलार आपरा प्राण बलिदान में दे दिया। तेजाजी महाराज की एक बहन थी राजल बाई, ज्यांरो ससुराल अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाराम जी सियाग रे घरां राजल बाई परणायोड़ा। दूजोड़ी बहन बूंगरी बाई कंवारा हा। तेजाजी महाराज रे भातो लेगी, उण भाभी को नाम तो रतनाई देवी, भाई को नाम तो रूपाराम जी। तेजाजी महाराज रो ननियाल तो तियोद गांव में, जात ही जाणी। तेजाजी महाराज रे माताजी की जात थी जाणी। तेजाजी महाराज के सुसरा को नाम रायमल जी झांझर जाट मूता कहता, और बांकी सासू को नाम तो बोदल दे, जांकी जात थी काळा। दौलन जी सोढी की बेटी काळा जाति की जाटणी। आज भी धोळिया और काळा के बीच में हगपण कोनी हुवे, आज भी हगपण कोनी हुवे। हाँ, ठीक है, नी मरतोड़ा लावे ही है। जो तेजाजी महाराज ने माने ना, हाँ, नी हतावे जो एमपी यूपी लावे ही है बजे। जकी 15 दिन घर धोर धोळो कर लांबी जा। चिमनी जोवे हाल तो चूल्हा लारे, हम तो जाएं, आप आराम से रहना, आई मिलो सजना, हम चले परदेस। कभी कभी याद कर लेना, क्यों बात लाख 2 लाख रो घोड़ो मेल जावे। तो तेजाजी महाराज रे आज रीति रिवाज में, संस्कृति में आ एक चीज है कि काळा और धोळिया के बीच में आज भी हगपण ना आवे, क्योंकि बाबा तेजाजी महाराज ने मानवाळा री एक आस्था है। तो तेजाजी महाराज गायां वास्ते आपरा प्राण न्योछावर करिया। हिंदुस्तान में दो ही आदमियां के आगे लाग्यो। पूरी दुनिया में दो ही नर विया, ऐसा बैठ जाओ। पूरी दुनिया में दो ही नर विया जिनके नाम के आगे सत्यवादी लागे। एक तो सत्यवादी राजा हरिश्चंद्र और एक सत्यवादी वीर तेजाजी महाराज। सज्जनों, कोई जाति रो कारण नहीं, सूरवीर कोई जाति में जन्म ले सके। संत और सूरा की कोई जाति नहीं वे, और संत सूरा जाति देखर लड़ाई लड़वा ने कोनी जावे। जे उठे जाति घणो देखता वे तो बाहूं पछे हथियार उठे ही कोनी। हाँ। एक भाई घर में हूतो तो रोजीना माँ ने कहे, माँ, मैं सूरवीर हूँ। बोले, काई ठा? बोले, माँ, मैं कोई डबाळो दूध कोनी पियो, मने तू मोटो करियो माँ, मैं सूरवीर हूँ। बोले, हाँ बेटा, तू मारो सूरवीर बेटो, लाडलो सूरवीर है, तू रोजीना लड़ाई लड़ने जावे बेटा, मारो नाम अमर करी तू आज। ए बेटा, तू बहुत बड़ो सूरवीर है। बा माँ बेटा ने चाढ़ियो घणो। और जद तो बेटा रो ब्याह हुगो। अब ब्याह हुयो जण वो तो बेटो बींदणी ने रोजीना डरावे, देख मैं सूरवीर घणो हूँ, मारी माँ ने पूछ ले, माँ अच्छी बात है नी? बोले, हाँ, मारो बेटो सूरवीर, दूध मारो पियो, डबाळो कोनी पियो, अमूल स्प्रे। इयां कर सजनो, वो तो लुगाई ने डराणे लागो। देख मैं सूरवीर हूँ, मने आधी रात रा कोई लड़ने मेल दियो वे, तो 40-45 ठोक नाखूं, तोड़ नाखूं, भांग नाखूं, मसळ नाखूं, एम्बुलेंस में घाल दूं। जिन अजमेर ताई कोई झेले कोनी। छह छह बोतल खून चढ़े जणे तो पाछा बैठा वे, अतो मोटो सूरवीर हूँ। लुगाई मन में विचार करियो, दिखे तो धोळी आंखियां रो फाफड़मल, तीन फलका खावे हो। पण कणी ताड़ो टेम आए जणे देखां। ईरो भी ताड़ो काढां, मारो घरो धणी, ओ मारो हथलेवा रो पतासो केड़ो के। कणी ईरो ताड़ो निकाळां के मारो मंगलसूत्र को रुखाळ के इनको। समय जोग ऐसो वियो, अर गांव रे बारे 2-4 महीनों कोई लड़ाई छिड़ गई। लड़ाई छिड़ी, अर गांव में ढोल बाजियो। पुराने टाइम में सजनो मिस कॉल कोनी वेता, ढोल बाजतो, वो लड़ाई होता ही ढोल बाजतो जण कहता गांव में बारे बाहर आयगी, लड़ाई है, कोई सूरा वे जका लड़ने। अब लुगाई जाय परी भाई ने उठायो, हुणो, अरे हुणो काई बोकेट काई केवेली? अरे केवां काई, पछे तो रोजीना लातां पटको, सूरवीर हूँ, सूरवीर हूँ, भांग दूं, तोड़ दूं, मसळ दूं, कूट नाखूं, चिकद नाखूं। अब लड़ाई छिड़गी, जाओ कने? भाई मन में विचार करियो, रे परणीजण ने मीना हाल 3 हुया है, नखां री मेहंदी राती लाल पड़ी। तंबू वाळो हाल पायां में, तलवार हाल विनायक जी मूंडा आगे ऊभी करियोड़ी है, है ना, लुगाई मराई नाखी। म्हारो तो मूड कोनी लड़णा रो, पर मराई काढ़िया। तो ही बेटो फॉर्मेलिटी करी, बोले माँ, बोले हाँ बेटा। ए माँ, मैं लड़ाई में लड़ने वास्ते जाऊँ, म्हारे कूंकू रो तिलक काढ़। माँ ई तिलक काढ़ परी चावळ चाव्या, जा बेटा, ई माँ रो दूध पियोड़ो है, अमर नाम कराजे, जा लड़ाई लड़। अबे साहब घरूं निकल्यो, खाख में तलवार घाल्योड़ी, कोई देखे खेड़ियां संग न जावे। धके गयो कांकड़ में, मिनखां रा माथा फटता देख्या, उठे तो धके बाहर में उठे कुण काकर है? कबड्डी में कोई काकर री हाक चले के? उठे धके आवे जो कोई माथा उड़े, चीवटा रा पूळा उड़े ज्यूं बतूड़िये में। मिनखां ने मरता ने देख्या, यार यूं मिनखां रो कतल वे। भाई रे हाथ में वा तलवार छूटण लागी, भाई तलवार ने लुको दी। यार अन देखे तो कोई केंडो ऊभो और केंडा रे लागोड़ा मोटा मोटा रता रता ढालू। वा तलवार तो घाल दी केंडा में, अने ऊभो ऊभो ढालू खावणा हरू कर दिया। ढालू खाता ने कुण मारे? भूखा मरियोड़ो कोई देखे घोन चरे ज्यूं ऊंचा ऊंचा नड़ा दे दे ने, कांई ढालू खाया आधो घंटो तो वो JCB खड़ी उठे। जित बा बींदणी आपणी हासू ने ले, अन डाकले गई, हालो हासू जी, थारो बेटो, थारो दूध पीड़ो, बाहर में लड़ाई लड़े, हालो वीडियो कैसेट बणावां। बा हासू ने ले परी डाकले गई जो धके भूखा मरियोड़ो घोन बैठो, डाली माथे टिक्यो जो पालो खावे, ढालू खड़ो बे। लुगाई दिए रे वारे पापड़ मलवा, थारे भरोसे हूँ मंगलसूत्र रा डोरा पर लिया बैठी हूँ। मेलियो तो लड़ने वास्ते, ठोके ढालू। वारे म्हारा बोरिया रा धणी, हैं? थारे भरोसे हूँ कंठी मादलिया पेरूं, तू तो ढालू खावे। अबे साहब ढालू खायो तो ऊंचा ऊंचा हाथ यूं करिया जो हाथ राता लाल वेगा, क्यों कांटा हुड़ीज्यो घणो। मुंडो न हुंडो न हैंग हुड़ीजगो। बा बींदणी आपरी हासू ने लेर नीचे आ गई। आधा घंटा वो तलवार घाल्योड़ो खाख में, कह्यो, माँ! बोले, हाँ बेटा। अरे माँ, कुंकुम थाली ला। बोले, कांई वियो बेटा? माँ, बेटा रे तिलक काढ़। थारो बेटो जंग जीतन आयो, जंग, जंगे ऐलान। थारो बेटो जंग जीतन आयो माँ, 40-50 ने ठोक दिया, तोड़ दिया, मसल दिया, भांग दिया, पापो काट दियो। बा बींदणी के, केरो, ढालुआं रो? आधो घंटो वियो L&T बेती हूँ देखी हूँ तने ऊपरों। हैं? म्हारो पियो कुण को सखी, कुण की 12 जाय, यार खांडा खसोल दिया केर मेर फिर भी ढालू। ए धोळी आंख्यां रा धणी, तू तो फाफड़ियो खावण आळो है, थारूं मिनख को मरे नी। साहब, एड़ा सूरवीर नी, सूरवीर वे रात रा उठ रवाना हुजे, कोई जाति पाति भारती थी कुछ नहीं देखे। कई लड़ने वाला वे जो बोले, अभी तो 11:45 बजी, मेरा मूड नहीं है। मूड बजे हवा 1 बजे दूजा ने मार दे। तो सूरा की कोई जाति नहीं, संत की कोई जाति नहीं, दो चीजां में कभी जाति मत देखना। जात नहीं पूछे संत की, पूछ लीजिए ज्ञान। मोल करो तलवार का अर पड़ी राख दो म्यान। तेजाजी हा सूरवीर, पाबूजी हा सूरवीर। तेजाजी की उम्र थी 30 साल, 30 साल में पूरो जीवन बलिदान में दे दियो। बे हा तेजाजी 917 साल पहले आपरो जीवन बलिदान करियो सुरसुरा की धरती माथे। 917 साल बाद में भी आज तेजाजी रो परचो है धरती माथे। आज तक आपां धरती माथे कठी सुणियो के गाय रे कठी सांप खाई गयो? सुणियो कठी? भैंस ने खाजिए, बकरी ने खाजिए, ललड़ी ने खाजिए, ऊंट ने खाजिए, टोगड़े ने खाजिए, हांडिये ने खाजिए, पण गाय रे कदी पाउण कोनी लागे। क्योंकि तेजाजी महाराज गायों रा रक्षक हा। आज भी आ कृपा तेजाजी महाराज री है। वेणो चाहिए साचो भगत। आगे कोई भगत रात रा पाणत करतो, पाणत करतो जको एक कालिंदार हाप हो पाणी बेतो बेतो जो पग रे खाई गो। चांदनी रात में वो हाप दिख्यो ना, वो पावड़ो हाथ में कियो, नहीं, मैं तुझे नहीं मारता, जीव हत्या नहीं करता, एक बार और खा। सांप आयो तो पाछो पग रे। सांप पाछो कियो, ए, पाछो, पाछो। वो भाई के सांप ने कियो, पाछो। बोले, काई? एक बार और खा। वो तीन बार खायो, चार बार खायो, पांच बार खायो, हाप री डाढां पड़ गई ठोक ठोक बचीड़न। हाप इच्छाधारी प्रगट वेर कियो, रे भाई, तू केरो बणियोड़ो है? एक ठोकूं जको हाथी रा हाथी पड़ जावे म्हारा जहर ऊं। पांच बार खायो, म्हारी डाढां पड़ गई डाढां। थू मरियो ही कोनी। तू तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, गोगाजी रो भगत है, केसर कंवर रो भगत है, तू कीरो भगत है? वो पावड़ो हाथ में लेड़ो कियो, ना तो तेजाजी रा भगत हां, ना केसर कंवर जी रो भगत हूँ, ना पाबूजी रो भगत हूँ, म्हारे तो गोडा नीचे नीचे प्लास्टिक रो पग है। थने मरणो बाकी बंदा रो की नहीं बिगड़े। अठे नारायण सेवा संस्थान उदयपुर जिंदाबाद। म्हारे तो पग ही प्लास्टिक रो, थू खाए काई, थू मरजी, बाकी बंदा रो काई बिगड़े। अठे रायड़ा में पाणत करां हूँ बाबा। भगत ही मोटा मोटा वे धरती माथे। हाँ। तो तेजाजी महाराज री उम्र थी 30 साल, एड़ो भगत वेणो चाहिए। हाँ। 30 साल तेजाजी री उम्र ही, बांरी धरती माथे आज अमर नाम है। बांरी चौराहे माथे काई लागे? काई लागे? मूर्तियां लागे, तेजाजी री मूर्तियां लागे। चोखा कर्म करे जका तेजाजी री मूर्तियां लागे। बे खरनाल का चौधरी जका अमर नाम करियो जण बेरी मूर्तियां लागे। अब तेजाजी तो अपणे गाम में 30, 35, 45 साल रो मिल जाए, पण मिराज मांगन खावे। बांकी मूर्तियां लागे, हे म्हारे तेज काका, हे फोटो माथे मकड़ी रो जाळो लागे। मरगो तेज काको झटका मशीन में अळूझन। रात रा कांटा आळा तार में अळूझगो, रोज रे तड़न गियो। हाँ, बांकी मूर्तियां नी लागे, मूर्तियां जोगोड़ा की लागे। पाबूजी राठौड़ अमरकोट पाकिस्तान में परणीजण गया पाबूजी। पाबूजी आपरे कोळूमंड में भी है। फलोदी तहसील में कोळूमंड गांव, बठूं पाबूजी राठौड़ अमरकोट पाकिस्तान में फेरा खावण गया। जीवित चंवरी में जार बैठा, एक, दो, तीन फेरा खाया। अर बांने माता देवळ सोहन चिड़ी रूप धारण कर कह्यो, पाबूजी, अठे कांई बैठा हो? थारे तो बाड़ा मूं थारो बेनोई जिंदराव खींची गायां चोर ले गयो। साहब, गायां को नाम लेता ही पाबूजी चंवरी मूं बैठा वेगा, बोले, हट, गलजोड़ा का दो टुकड़ा। बोले, जीवतो रहूं तो पाछो आर फेरा खा ल्यूं, पण पहली कांई लाऊं? पहली गायां ले आया और पछे फेरा खाया। बांरो नाम अमर वियो। अब विचार करो, पाबूजी री जगह आपां वेता तो कांई करता? पहली ओ निवेड़ो कर, लारे जान भूखी बैठी। थे मत डाईजो गाल, गायां तो काले ले आवां, आगी प्रीत। ओ दूजो ले जाए, नीठा पांदड़ो उगड़ियो नी केवड़ो।